जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में अपन के स्वागत करत हों, जोहार करत हों। त कैसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हों कि आप सब बने बने होहू, स्वस्थ अउ मस्त होहू संगवारी हो। तो आजेच मैं ह साड़ी अउ ब्लाउज कलेक्शन के बाद एक नया ब्लॉग के शुरुआत करत हों। त आज के ब्लॉग में का का हे ओला देखे बर बने रहू आप मन ह वीडियो में शुरू से लास्ट तक बिना स्किप करे। त चलो संगवारी हो, ब्लॉग के शुरुआत करथन। अउ हाँ, वीडियो ला देखे से पहली वीडियो ला लाइक कर दू, मतलब पूरा देखे के बाद लाइक कर दू। चलो, लेकिन अउ चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दू, कमेंट कर दू अउ शेयर कर दू। त चलो वीडियो के शुरुआत करथन संगवारी हो। अउ देख सकथो आप मन बर वीडियो बनाबे ओकर बाद काम ह कतका बढ़ जथे। आप मन ह 5-10 मिनट में आसानी के साथ स्किप कर करके देख के भाग जथो, अउ हमर काम ह डबल हो जथे एती। त ये देखो, सब ह चोरो बोरो हो गे पड़े हवे। अब एला मैं ह वापस अलमारी में जमाहूँ, अउ एला 2 दिन पहिली मैं सब ला जमा के रखे रहे हूँ, सब साड़ी मन ला, लेकिन एला फिर से मोला वीडियो शेयर करे बर सब ला निकाले ल पड़िस। अब मैं फिर से जमाहूँ, मोर काम ह डबल हो गे, दोबारा वही काम ला करे ल पड़ गे। चलो कोई बात नहीं, आप मन के खातिर करे ला लागथे। त सबसे पहिली मैं अपन साड़ी मन ला सकेल लेथों। चलो संगवारी हो, आप मन ला देखबे साड़ी अउ ब्लाउज कलेक्शन के वीडियो में ना, म्याऊं के आवाज बहुत आही, बहुत परेशान कर दे रहिस हे वीडियो बनात बनात मोला। इही करा के बिकट चिल्लावत रहिस हे, तभी फिलहाल एमन ला इसने रख देथों, बाद में एला अच्छा से करहूँ। शाम हो चुके हे काबर। संगवारी हो, त चलो मैं अपन साड़ी मन ला जल्दी जल्दी सकेल लेथों, ओकर बाद करहूँ मैं अपन दूसरा काम। त मोर ये वाला जो वीडियो है ना, वो थोड़ा लेट से आही संगवारी हो, काबर कि कुछ कारणवश थोड़ा से जल्दी या लेट हो जाथे। साड़ी कलेक्शन ला आप मन देख डरहू, ओकर 2-3 दिन बाद ये वीडियो देखे बर मिलही आप मन ला। त इसने ही होथे वीडियो बनाबे त थोड़ा से लेट हो जाथे कई बार एडिटिंग करे बर। त चलो कपड़ा मन ला सब ला रख देथों, ओकर बाद सीधा मिलथों मैं ह, नीचे जाहूँ, ओकर बाद चलो मिलथों थोड़ा देर में संगवारी। माँ मन ह दे समोसा ला हे, त मैं ओकर बर लावत हों, खाही कि नहीं, अभीचे खाना खाइसे त पूछ लेथों, एके ठो ला हों ओकरे सेती। कहाँ हस? कहाँ चल देस? त ए दे, समोसा अउ चटनी दोनों ला लेथों। त चलो पूछथन खा। अरे, अरे, मोटर ला बंद कर देत माँ, माँ, मोटर ला बंद कर देत, पानी गिरत हे। बाल्टी रख देथों, त मोटर ला चालू करो त पानी ज्यादा हो गे ओती ओ दे। हाँ, मढ़ावत हों। ए दे। पानी ज्यादा हो गे ऊपर टंकी में, त गिरे लग गे, गिरे ला धर लिस पानी। हाँ, ए दे, नल चालू हो गे। त चलो, खाबे कि नहीं खा समोसा? कैसे? लाइट ला चालू कर लेथों, कहीं दिखे नहीं। ओए, हेलो, ए, सूत गे हवे दादा। ओए हीरो, समोसा खाओगे कि नहीं? हाँ, नहीं खास? एक बार मैं समोसा धर के ला हूँ, नहीं खाओ कह दी। खा लेना जी। कैसे जी? खा लेना, खा लेना जी। नहीं खास? अभीचे खाना खाए तेकर सेती नहीं खाओ कहाथे। ओकरे सेती मोला पता रहिस, तबे मैं एक ठो धर के लाए रहूँ, मोला पता रहिस ना, वो नहीं खाई। तो चलो चलथन, वो तो नहीं खाइस, मैं ही खाहूँ नीचे में। अउ रखा है मोर बर वैसे, तो चलो नीचे। देखो समोसा, माँ मन ला हे त समोसा खात हों मैं ह, चाय के साथ, चाय और समोसा। आमदार हूँ मैं। चाय भी और समोसा भी, मोला इसने कॉम्बिनेशन पसंद आथे। और कौन कौन ला मोरे जैसे इसने समोसा चाय के साथ पसंद है, बताओ कमेंट करके। चटनी सन भी पसंद है, लेकिन शाम के टाइम है त मोला चाय के साथ ज्यादा पसंद है, चाय पी और समोसा। टीवी चलत हे, अति और सूर्यांश ओती बैठे हे अपन दादी करा। त चलो खाए के बाद मिलथन, टाटा। ऊपर आ गया मैं फिर से चाय वाय पी के, चाय पी के आ गया ऊपर। ठंडी बहुत ज्यादा लगत हे, त मैं आए हूँ अपन स्वेटर ला लेके बर। ठंडा। चलो चलथन। ए महाराणा प्रताप तो सूते हवे अभी तक ले। ए सूते नहीं है, ए मोबाइल चलावत हे। ए देखो, मोबाइल चला, मोबाइल ला लुका देस ना। मोबाइल ला लुका दिस हे। ए सुते नहीं। संगवारी हो, शाम के बेरा हो गे हे, तभी मैं लगात हूँ दिया बाती। दिया बाती लगाए के बेरा हो गे हे, त ए देखो, दिया बाती कर लेथन। चलो, दिया लगा लेथन अभी, ओकर बाद दिया लगाए के बाद मिलत हूँ संगवारी हो मैं आप मन से, ठीक है। दिया बाती तो लग गे संगवारी हो। ठंडी बहुत ज्यादा बढ़ गे हवे, हद से ज्यादा बढ़ गे ठंडी ह। आप मन के तरफ कैसे है ठंडी, तेला बताहू कमेंट करके। हमर तरफ तो एकदम ज्यादा तेज हो गे हे, बहुत ठंडी लगथे अभी। अभी सूर्यांश ओती हे अपन मम्मी करा, त बने रहो ब्लॉग में। जी के सब्जी बनने वाला है, एमा हे आलू डूबे हे अभी, ये देखो आलू, अउ ओती शिमला मिर्ची के सब्जी बनही। त खाना पीना बनाए के स्टार्ट करथन। चलो, पानी डबा के चावल डालहूँ एमा। शिमला मिर्ची के सब्जी बनत हे ते। आप मन ला कौन कौन ला पसंद है शिमला मिर्ची के सब्जी, तेला कमेंट करके बताहू, अउ नहीं पसंद है तहू मन बताहू। यही सीजन बस में तो मिलथे ह शिमला मिर्ची, थोड़ा ठंडी के दिन में वो ठीक भी लगथे। बहुत दिन में खाबे तो अच्छा लगथे, लेकिन एमा थोड़ा ज्यादा टमाटर डाले ला पड़थे, नहीं तो ये थोड़ा हरा हरा लगथे। हरियाइन बोलथे जेला छत्तीसगढ़ी में, हरियाइन लगथे। त खाना पीना बनत हे, अभी बने नहीं है। कंटोप वंटोप लगा ले हूँ मैं, एकदम ज्यादा ठंडी करत हे, तेकर सेती हद से ज्यादा। सब्जी भुंजात हे, बन जाही, ओकर बाद चावल ला बनाहूँ लास्ट में। ठंडी ज्यादा है तो जल्दी से ठंडा हो जाथे आजकल ठंडा के दिन में। डेली व्लॉग में इसने रथे, रोज के दिनचर्या ही रथे, खाना बना, खा, बर्तन धो, सो, बस। तेकर से त यही रथे दिनचर्या हमर मन के, घरेलू हाउसवाइफ मन के डेली के दिनचर्या वही रोज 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 वही चलथे। त ब्लॉग में भी वही चीज सब देखे ला मिलथे। अउ काला देखा डरबे तैसे लागथे कई बार, तो समझ नहीं आए। एकर सेती अच्छा हो, एकरे सेती अपन मूड ला फ्रेश करे बर, अपन दिल ला अच्छा करे बर, अपन दिनचर्या ला अच्छा करे बर, अपन लाइफ स्टाइल ला अच्छा करे बर बीच बीच में कहीं जाते रहना चाहिए, घूमते फिरते रहना चाहिए। एकर से मूड फ्रेश रथे, दिमाग मस्त रथे अउ अच्छा भी लगथे, अपन आप पे बहुत खुशी भी मिलथे। तो रोज रोज के वो सब चीज़ से थोड़ा से कुछ दिन के लिए ब्रेक होथे ना, तो अच्छा लगथे, मन थोड़ा ठीक लगथे। अउ एती ओती जात रथे, लेकिन हमन तो बहुत पान एती ओती चल देथन, लेकिन कई झन के किस्मत अतना अच्छा नहीं रहे कि ओमन ला कहीं जाए ला मिले। वो बिचारी मन तो जा ही नहीं सके। मैं खुद अपन आँखी से अपन आसपास में इसे बहुत झन देखे हों, जेमन ला वो सब चीज़ नहीं मिले। ओकर हिसाब से हमन कतना किस्मत वाली हन कि हमन ला ये सब चीज़ मिलथे। हर चीज़, अच्छा पति मिलना, अच्छा ससुराल मिलना, ये भी अपन एक कर्म अउ किस्मत के बात है। नहीं तो बहुत झन के पति ह तो कोई इंटरेस्ट नहीं ले, सब चीज़ में ध्यान ही नहीं दे। कई साल हो जाथे, फिर भी अपन बीवी ला आज तक घुमाए नहीं लेगे अउ गुपचुप खवाए तक नहीं लेगे रहा। काला बताबे, अतना पान भी इंसान रथे दुनिया में, कोई मतलबे नहीं रहा। ओला का चीज़ के जरूरत है, का चीज़ के जरूरत नहीं है, ओकर से कोई फर्क नहीं पड़े ओला। ओकर आगू में कतनो भाषण दे देबे, तब भी ओमन ला कोई फर्क नहीं पड़े। त ऐसे नहीं करना चाहिए, ओमन ला अपन फर्ज ला निभाना चाहिए, पति धर्म ला। अउ कभी-कभी अपन पत्नी ला इम्पोर्टेंस भी देना चाहिए, कभी-कभी थोड़ा से। हाँ, बाकी दिन तो वैसने रही, लेकिन कुछ दिन ओला इम्पोर्टेंट दे, ओकर लिए कुछ स्पेशली टाइम निकाल के ओला टाइम बिताना चाहिए, स्पेशली घुमाना चाहिए। त अभी मोर बनत होती खाना पीना, अउ मैं करत होती अपन कर चकर चकर, ताकि त आप मन ह बने रहो ब्लॉग में। अउ नहीं तो मैं हा हो सकही त आज की वीडियो ला कल मिलहूँ आप मन ला सुबह को, सुबह भी मिल सकथो या फिर आज ही ब्लॉगिंग कंटिन्यू भी कर सकथो। त आगे बताहूँ मैं हा वीडियो में कि मोर ब्लॉग कंटिन्यू है कि नहीं है। एग्जॉस्ट ह अतेक चलत हे ना, तेकर मारे आवाज़ ह मोर से ज़्यादा उकरे आवाज़ आत हे वीडियो में। कल के वीडियो जो शूट करे रहो, मैं एग्जॉस्ट के आवाज़ आत रहे भाई, पूरा म्यूट करके मोला वॉइस ओवर करना पड़िस एग्जॉस्ट के कारण, एग्जॉस्ट के आवाज़ आत, पता नहीं आज भी उसने करना पड़ जाही का। तो चलो संगवारी हो, सब्जी में चम्मच चला लेते हैं। टपकत हवे। त एग्जॉस्ट ला मैं कर देंव बंद, काबर कि आवाज़ ह क्लियर नहीं आत रहिस हे, मोला पता रहिस हे, काबर कि मैं भूल गए रहूँ पहली करे बर, पहली कर देना रहिस मोला, लेकिन पहली तो नहीं कर पाए हूँ, लेकिन अभी कर देंव मैं, अभी मैं कर देंव। अउ ओती पापा हा अभी आगी सुलगात हे, मैं आगी तापूँ ता, ठंडी बहुत ज़्यादा है। सब्जी में टमाटर वमाटर सब डाल दे हूँ, हल्दी मिर्ची सब पड़ गए। अभी चावल ला रख देथों, चावल भी पक जाही, साथ साथ ये वाला धीरे धीरे पक जाही। तो चलो मढ़ा देथन। सब्जी ताव थोड़ा सा कम कर देथों, जले के डर रथे कहीं। किचन से निकले से पहले ताव थोड़ा कम कर देना चाहिए। तो चलो, ये देखो, एकर आगी सुलग गे। तो मैं मुंह धो के आ गया, काबर कि अभी आगी जलत हवे, त ताप लूहूँ, कैसे नहीं ठंडा लागी करके धो लेव। इधर ठंडा ठंडा लाग गे, स्वेटर एकर भीग गे, धुआं माखी ह। त चलो थोड़ा सा ताप लेथन, मुंह पोछ लेथन पहली, पानी गरम नहीं होय। अभी चावल अंगना डबके नहीं है, उतना टाइम एक बार गरम हो चुके रही, तब गरम करत हूँ कि चावल ला धो के रखे हो, फिर डालूँ। सब्जी अब बनने वाला है, पानी बस डालूँ थोड़ा, फिर बन जाही। फिर तो देखो, आगी तापत हन, पापा सुलगाए, बिकट ठंडा लागिस, अब अच्छा लागिस, हमर हाथ एकदम सब्जी काटत रहिस, तकरा ठंडा लागे रहिस, फ्रिज में रखाए रहिस त। अब मस्त लागत हे, ठंडा ठंडा कूल कूल। अउ सूर्यांश भी आहे आगी तापे बर अपन मम्मी सर। बहुत तापत हो। मोहनी है, मोहनी आगी हा, एला एकर कर मोहाय रथे, आदमी बैठे रथे तीर मा एक जगह। वाओ, ये देखो आगी तापत हन, आगी हाथ ला सेकत हन अपन, पैर ला नहीं सेक सकन दादा, पैर में मोजा पहिन डरे हन त। ओती सूर्यांश भी हवे अपन मम्मी करा। तो देखो, ए सूर्यांश, आगी तापे बर आ हस? सूर्यांश आगी तापे ला है। अभी मैं आ चुके हूँ अपन रूम में, और अभी रात के 10:15 बजत हे। खाना पीना खा तो बहुत टाइम हो गए, 1 घंटा हो गए, 9:30 बजे के खा चुके हैं, 9:30, 9:15 के। और हमन नीचे में देखत रहेन टीवी, त मूवी देखे के बाद आत हन, साउथ के मूवी देखत रहेन, मस्त लगत रहिस हे। त आज के वीडियो यहीं तक है, छोटे से। कैसे लागिस हे कमेंट करके बताहू, अउ मिलहूँ मैं अपन कल एक नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए मोला विदा दो, टाटा, गुड नाइट, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, लाइट को बंद कर देते हैं।